नरवा तीर मा मोर कारी सांवरी सांवर पलकी, चोरत भांजी नरवा तीर मा। नरवा तीर मा मोर कारी सांवरी सांवर पलकी, चोरत भांजी नरवा तीर मा। नरवा तीर मा मोर कारी सांवरी सांवर पलकी, चोरत भांजी नरवा तीर मा। नरवा तीर मा मोर कारी सांवरी सांवर पलकी, चोरत भांजी नरवा तीर मा। हेलो, हेलो। देख ले, अतका बेर हो गे, ए आशा खेत ले नइ आए, अउ मोला कतका बेर हो गे दाई धरे, कहूँ दाई मोला जान डरही टूरा ह नइ गे कहिके, त मोला मंझन ले ठठा डरही ददा। ए आशा वो, आशा। तोला अतका बेर अभी खेत ले आए नइ मिलत। कतका बेर के देखत हँव खाए बर। हाँ, हाँ। बुता करे लगे रहे त कइसे? अइसने कोनो बुता करथे वो? जल्दी आना चाहिए अड़ी। अम्मा लेगे रहिस हवय जी। हाँ, हाँ। खाना तक लेगे रहिस हवय। मोला नइ हे भरोसा। अम्मा लेगे रहिस खाना खात। वो घर में रही खाना तेला नइ खान देते, अइसन अम्मा। ता। मन मत सोचे करा उसमें। अइसे हे। हाँ। मैं हाँ, हाँ। देख जी। हाँ, हाँ। अतकन धन संपत्ति, अतकन खेत खार हे। हाँ। हमीच मन करबो कहूँ। नहीं, सही बात हे, करबो, लेकिन देख दाख के करना हे ना। अब अतेकन धन दौलत हे, कइसे झील दे देबो, खाए कोन? कमात, कमात। का होही तंग? वइसन नइ जमय। तहूँ हाँ एक चिट्ठी नइ देखत त गुसिया जात। हाँ, हाँ। एक ठन बात कहिहँव, गुसिया जाबे का वो? बता जी। कइसे कहिहँव वो भाई? जी, जी, जी। एक तहीं हे मोर मया बटइया आवत जी। बाकी तो अम्मा के गारी सुन सुन के तो मोर तो कुछ समझ में नइ आवय। रात दिन गारी, गारी। हाँ, हाँ। कम से कम तैं 2 मिनट मोर तीरा मया अइसे थोड़ा प्यार से गोठिया ले, त इतना, इतना सर ल भुला जात हँव। ये आशा। मैं एक ठन बात कहिहँव कहिके सोच के आए रहेंव, लेकिन हिम्मत नइ होवत, कइसे कहँव, कइसे कहँव? कहू। भाई। कइसे? मोर तीरा गोठिया बर काबर हिम्मत नइ होही? मैं आज तक कोई चीज बात ला मैं तो नहीं, नहीं कहे हँव जी। अइसे? तैं कुछ भी कहिबे ना, हाँ, हाँ। त मोला बताना। मोर से पूछे बिना तो कुछ चीज ला करेच नइ हे। हाँ ना। हाँ जी। आशा। देख तो, हमर शादी ल कई साल होगे? 15 साल। हाँ। अना। हाँ, हाँ। आज ले देख तो भगवान ह हमर बर अइसे का चीज बर नाराज होगे हे, हमला लोग लइका नइ देवत हे आशा। अगर तोर मन आतिस तब, तोर अगर मन आतिस तब, एकाध झन ले आतेंव का वो? नहीं, तोर मन आहे त भाई, अब अइसे जबरदस्ती वाले बात नहीं। ठीक है जी। हाँ, हाँ। अम्मा तक कहिथे। हाँ, ठगड़ी हे, ठाठा हे, कभू तो लइका बच्चा नहीं होवय, अइसे कहिके मोला रात दिन सुनाथे। नहीं आशा, होहय वो, होहय, होहय। होही, मोला पूरा भरोसा हे। हाँ। ओ भगवान ऊपर हे जी। हाँ, हाँ। आज 15 साल हो गे। हाँ। महूँ ह देखथंव। हाँ, आशा। मोर संगी जवरिया जब तक कर रहिस हवय, अपन मइके के जाथंव मैं। हाँ। तीजा माने ला जाथंव जी। हाँ जी। मोर संगी मन जेकर संग में मैं पढ़त रहेंव, ते सब मन दू-दू तीन-तीन झन लइका धर के आथे। अच्छा, अच्छा। आज मैं ह जाथंव त निमगा अकेला जाथंव जी, त महूँ ला बेकार लगथे। हाँ, हाँ। आज मोर बात अलग हे, मोर नहीं होवत हे त मैं अपन आप ला मैं संभाल लेथंव कि चल भगवान मोर ऊपर सहायता नहीं करत हे अभी, त कोई बात नहीं अइसे कहिके। लेकिन अम्मा, अब ये घर वाले बात हे जी। हाँ, हाँ। ये रास्ता तो कोन बताइस हे? नहीं पगली, मोला कोनो नहीं बताए, मैं तोर मेर सलाह लेवत हंव। अच्छा, त सुन ना जी। काय? जब तोर मन हवय। नहीं, मोर मन नहीं आशा, तैं कहिबे त पगली, अइसे मोर मन नहीं हो, तैं कहिबे त अइसे कहत हंव। हाँ। काय? महूँ ला शौक लगथे जी। हाँ, हाँ। कोनो किसम से होय, सबके लइका बच्चा मन ला देखथंव। हाँ, हाँ। अतका बड़ घर हे गा। हाँ, हाँ। अउ कहूँ नानक लइका नहीं हे। नहीं, अगर कहूँ हमरो घर म रहितिस त फुदुर फुदुर खेलतिस, कतका सुघर लगतिस हमर घर ह। हाँ जी। महूँ ला शौक लगथे। हाँ, हाँ। त का होगे त तैं सोचत हस त मोला उसना मत सोच जी। नहीं त आशा। भगवान कसम, मैं ह ना त जेन करबे, अगर कहूँ आई भी जाए, हाँ, हाँ। मोर बहिनी आहे, मोर ऊपर म बहिनी, अगर कहूँ भगवान हमला दे दिही त मोरे तो लइका ही जी। सही बात हे आशा। मैं ह वइसना नहीं सोचंव जी। लेकिन एक ठन बात हे, ओ हे आशा। अतका बात हे जी। हाँ, हाँ। तैं लाए बर लाबे। हाँ, हाँ। लेकिन मोला छोड़बे मत जी। कोन हा? तोला जियत नहीं छोड़ंव आशा। मोला की मोला मत छोड़बे जी। चुप ना भाई के। नहीं छोड़ंव। ओ दाई बाबू। दाई बाबू। हाई कोर्ट हा आर्डर दिही त जाबे बेटा। आय? त इहाँ का करे ला? तोला बोले हन रे, इहाँ आशा में मत जाबे कहिके। हाँ? ए रे देख ले, हाँ। हाँ। मैं नहीं सुना। हाँ, चल, चल। पैसा धरे हे। कतका धरे हे? हाँ, चल जा। खंगही त फोन लगा ले घर। हाँ। देख, देख। एखर नास होथे। टूरा ल बला लीस। अउ सउत लावत हे कहिके ओखर कान ला फूंकत हे। आशा? काय आय? टूरा ल भड़कावत रहे हो। आय? आही ते तोर बर सजा हो जाही। आही छोटी, त ओखर लइका होही ते तेनो हो। आय, मैं सब ला सोचथंव, अतका मैं नहीं चल गे हंव। टूरा ल कहत हे, मत जा जी, मत ला जी। अभी अतका दिन हे, कतेक दिन हे, अतका दिन होगे तोला आयो। आय, 15 साल होगे, त 50-60 साल में लइका होही तो। नहीं, नहीं, मानुष न मत गया। मोर में तैं रोए भर मत करे, कल बताए था। मोला रोना गाना बिल्कुल पसंद नहीं हे। मैं उसने नहीं किया, अम्मा, मोरा। हाँ, चुपचाप रही। अउ सुन, सुन, कोटना पानी नहीं हे, पड़वा में नरियार जा पानी भरे। का कथो? अम्मा बाबू। हाँ, हाँ। हाँ, बता, बता, सुनत हंव। बेचे खेत ले आया। त खेत ले आया कइसे? खेत ले आया कइसे? कोटना में पानी ला भर दे जा दू बाल्टा, त फेर टोटा कावत ले खा लेबे। हाँ, अच्छा, खा ले। हम घर में बइठे रहिथे, अच्छा नहीं बइठे नो। देख, देख, हमर घर में चिक्कन दिखत हे। मोर तबीयत खराब होथे। चुपचाप जा, पानी भर दे, खाबे, पेट चुरे हे। भात रही तेला मैं खा लेहूं। जा, चुपचाप जा, अउ रोगा मत। नाल मत कोनो देखी त फेर का कही। अउ टूरा बलाई बुला मत करबे, ओ गे हे, ओ आही, ओ हा। सुबह घर ली बाहर, बाहर पे। घर बनावा कहूं नहीं। आज हमर घर के ला। भगवान कसम, बिहनिया के निकले हे, बिहनिया के निकले तोर भांटो ह। अभी तक ले पता नहीं हे। घर म न एक ठो हरदी, न मिर्चा, न नून, न तेल, न एक ठो साग, न सब्जी, थक थक ले चाउर भर माढ़े हे। आय? अपन ह तो उहाँ जाके खा पी के आ जाथे। घर म मैं ह ओखर जब ले आए हंव ससुरार तब ले भोगत हंव दाई इही दुख ला। का देख के मोर दाई ददा मन दे हे, का देख के दे हे, भगवाने मालिक हे गऊ। सुघर अपन मइके में कस के खावंव त यह मोटी रहंव, ससुरार मारे राहेर काड़ी असन रगड़ी हो गे। खाय ल मिलही त मोटाहंव, कोनो दिन लहसुन मिर्चा के चटनी खाथंव, कोनो दिन अमारी के चटनी खाहंव, त कोनो दिन अमली ल टोर के लाके खाहंव, अइसने खा खा के अपन जिंदगी ल। अउ ओला पाँच पैसा, न बाई के चिंता हे, न घर के चिंता हे, अपन चिंता हे, चाही ओला पौवा। अउ दूसर घर ले ने यार संगी एक कौरा खा ले। तोला तो कोहको ले दूसर घर खाय ले मिल जाथे। त डौकी ह का खाथे, का खाथे, ओला का चिंता रही हो? अउ कहाँ गे हे बिहनिया ले? ओ दिन केहेंव, जा ओ सुघर लगरा के बजार ले साग सब्जी ल लेके ला दे कहिके। आज तक ओ न लगरा के बजार गिस, न साग सब्जी ले गिस। अउ छट्ठी वाले घर बोकरा मारे रहिस, ढोलबज्जा वाले, उखरे घर जुठाही म दे होही, एक फर मिल जही, एक गुरिया मिल जही कहिके। सरकार हर ओखर पाँव परंव ददा, उही ह मोला जियावत हे। ओ का कहिथे तेन ह, विष्णु देव साय। ओ जब तक हमला पैसा नइ देवत हे, तब तक हमर गोसइया मन के राज आहे, भगवान कसम। ओ हमर बर थोरे देवत हे, हमर गोसइया मन बर देवत हे। महीना ह नइ पूरे पावत हे। चल ना ओ तोर पैसा निकालबे, चल ना ओ तोर पैसा निकालबे। खाली हर घर के इही किस्सा हे। हमन ला दे हे सरकार ह चूरी चाकी टिकरी फुंदरी लुगरा कपड़ा लिही कहिके, नहीं त हमर गोसइया मन ला दारू पिए बर दे हे। उही पैसा ला निकाले बहिनी, ओ दिन ओ गे रेहेंव दाई निकाले ओ, उही म के 300 बाचे हे, त उही ला साग सब्जी ले बर सुघर ओला भेजा कहिथंव, अभी तक ले पता नहीं। ए हमर घर के का कहंव लो, उराठी कति बर हे बहिनी पता नहीं। जाना चाहिए घर डहर, कब के देखत हो घर डहर जाए बर। मड़ई में आए अब घर जाहूं, मड़ई में आए अब घर जाहूं, सुरता कइसे भुलाही रे हाय तन माटी के होही, सुरता आही रे हाय तन माटी के होही, तोर सुरता। मड़ई में आए अब घर जाहूं, मड़ई में आए अब घर जाहूं, सुरता कइसे भुलाही रे हाय तन माटी के होही, तोर सुरता आही रे हाय तन माटी के होही, तोर सुरता आही। अरे घर म नइ हस का जी? कभू आबे घर म कभूच नइ रहय। पैसा पावत हे ना, 1000 विष्णु देव साय डालत हे, साय साय। पैसा पावत हे, जहाँ पावत हे, तहाँ निकलत हे। छट्ठी वाले घर भैया घर गे रहेंव। थोड़ा आवा म टाइम होगे, ततेक मतलब गुस्सा। अतका बेर होगे चिल्लावत, कम से कम कपाट ला खोलतिस। नइ हस का जी, सुनथस ओ? ए ले, ले, पानी, पाँव परत। अच्छा करत हस। काबर अइसने पटक के पानी देबे त तोला सब दुनिया भर के अच्छा कही। सुघर तो लोटा भर पानी देवत हँव, पाँव परत हँव, पति परमेश्वर। 2 घंटा नइ होय छट्ठी घर म गे। नहीं, तहीं भर गांव भर के लगरा बस के आदमी होबे, दुनिया मन में बइठे चार झन ते मन नो हे, सुघर नाश्ता ला खाइन हे, लइका ल 10 रुपया धराइन हे, ओखर बाद अपन घर में आके अपन घर परिवार ला संभालत हे। त मैं का दूसरा घर गे रहेंव छट्ठी वाले में, बहुत 2 रुपया धरा का हे, अउ सब बइठे हे ते मन का जी के। कै घंटा म आवत हो त तैं? अरे, ओहू मन रहि गे रहिन, संगी साथी रहिन, तुंहर साथ म बइठ गे रहेंव। हाँ। मतलब गलत कर रहे हो। उखर घर म सुघर 10-10 एकड़, 20-20 एकड़ खेती खार हे, ट्रैक्टर थ्रेसर हे, तोर घर म काय फुस्सी भांग हे? अरे कुछ नहीं हे, त घर बर खाए पीए बर तो चावल कोदई हवेच ना। हाँ, चावल ला खा खा के तैं जी रे बाई, मैं घूम रहे हँव दूसर घर, हर दिन तोर बर छट्ठी रहे। अरे ज्यादा लंबा नहीं कहना है, का कहना है बता चल। घर में एको ठो साग सब्जी नहीं हे। न हरदी हे, न मिर्चा हे, न नून हे, न एक ठो साग सब्जी हे। अभी तक खाना नहीं बने तो। ले ले, एखर रास्ता देखत मैं घर ला गोरत हवँ, कतका टाइम आही, अभी आही, तभी आही, अभी आही, तभी आही कहिके, एखर पता नहीं हे। अब मोला वही उल्टा चोर कोटवार ला डांटे। ला दे पैसा, जल्दी दे। मइके जहाँ त अपन दाई ला देहँव, अइसे सकेल के रखे रहेंव, भगवान कसम। एको दरी आथस बेटी, 20 रुपया मोला नहीं देवस कहिके, सबे बेटी मन देथे, छह झन बहिनी होथन हमन, छह झन में पाँच झन मन देथे, मही भर नहीं देवँव। ए ले। कतका हे? 600। 600? का हो, 600? 600 हे। 600? 600 के हे, तब ले सीख के हे। अई, त हमर भाषा नहीं जानत हव, जंगलहीन मन के। चल, कोई बात नहीं है, घर में रहिबे, सब व्यवस्था करके लाबे, साग भाजी लाहँव त तुरंत रांध के देबे, खा ले। सुग्घर साग ला लाबे। जेन पसंद तेने सब्जी लाहँव। सुग्घर साग का चीज होथे तेला महूँ नहीं जानँव। जेन पसंद, आजा बाजार में तेने धर के लाहँव। हरदी मिर्चा तक ला लेबे। हाँ, ले लाहँव ना जी। चल बाजार जाबो गा भैया, चल बाजार जाबो रे संगी, लगरा के गा हम बाजार जाबो, चल बाजार जाबो रे भैया, लगरा के गा हम बाजार जाबो। अरे जाबो गा, बाजार जाबो ना, बाजार जाबो गा, बाजार जाबो ना, बाजार जाबो गा, भैया बाजार जाबो गा, बाजार जाबो। चल बाजार जाबो गा भैया, चल बाजार जाबो रे संगी, लगरा के गा बाजार जाबो। चल बाजार जाबो रे भैया, लगरा के गा बाजार जाबो। ए, सेठ, नहीं सुनत हस का गा? कैसे जी? का का सब्जी रखे हस? ये तो देख ले भाई, आलू, भांटा, भिंडी, मुनगा। अरे, सब सब्जी तो मोर घर में होवत हे। अच्छा। अभी का हे, हमर देसी मुनगा नहीं फरे, त वो डाले व्यापारी करथे त मतलब लाए होबे त। हाँ, लाए हँव। का रेट में लगाए हस? एकर रेट हवे 80 रुपया भाई। 80 रुपया? हाँ। कुछ कम नहीं करस जी? नहीं होवे भाई। नहीं होवे? हाँ, हाँ। कोई बात नहीं, हम देख देथन, एक पौवा दे दे जी, हो जाए फिर। अच्छा। ले ना, ठीक है, देत हँव। ले ठीक है, त अउ कुछ नहीं रखे तो? हवय। धनिया मिर्चा रख ले। धनिया मिर्चा तो हमर बारी खुद होवत हे जी, हम का ले, ठीक है, त रही बस। ले, कोई बात नहीं है त, ठीक है। ठीक है, ठीक है, आओ। ए, नहीं सुनस का जी? आगे का हो हमर घर के? आगे वो, काबर जल्दी जल्दी में का हे, मोला छट्ठी बर घर के खाए रहे हो। अब घर में आज खाना नहीं बने कि ना, तावे ताव गे हो, तावे ताव आ गे। तैं बाजार गे रहे त रामो प्रसाद ला लेग रहिते, बइठे डंडा धरे। अरे, राम प्रसाद भैया हे, काबर पहिली शुरू ले वो अपन व्यवस्था कर रहिसे। मत ढकेलबे तेला राम प्रसाद, अइसे एकदम टप ले ढकेल डरही। अरे, खुद बोले हे, खुद व्यवस्था हवे, काहे नहीं समझे पाइस हो। अगला आदमी समझत रहिस तो व्यवस्था करत रहिस, अगला आदमी नहीं समझे पाइस ना। पुराना संगी हो, लइका जात के संगी हो, भले हमला भुला गे, हम ओखर सुरता रखे हन। ए ले पानी। ले ठीक है। सुन ना, काय? ए मुनगा लाए हँव, एला ना कभू अपन बाप पुरखा में नहीं खाए हँव। तइसे मस्त रांध के रखबे, ओतका ल मैं स्नान के आवत हँव। कइसे आई लाए आला दिखथे? अरे कतके व्यापारी उइहा, हमर देसी मुनगा थोड़े जी, वो ह ना विदेश के आए हे। एखर सेती लार टपके लगत हे। जा, नदिया ले खलखल नहा खो के आ जाबे, तब तक जल्दी होए, उतना जल्दी मतलब खाना ल बना। भात ह बन गे, दार बन गे, मुनगा बस ला बना। कोई बात नहीं है, जल्दी खाना ल बनाओ, ओकर बाद खाबो। सुन सुन मोर मया पिया के संगवारी रे, आजा नैना के आजा रे, आजा रे, आजा नैना के आजा रे, आजा रे। सुन सुन मोर मया पिया के संगवारी रे, आजा नैना के आजा रे, आजा रे, आजा नैना के आजा रे, आजा रे। हो, आ, हो, आ। राजा, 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 जाना चाहिए, खाना बन गिस हे। अरे खाना बन गे हो? आय? अतका जल्दी आ गे, खाना बन गे? बन गे। खाना ह बन गे हे, चल बइठा खा। ला देथे। पानी गोड़ हाथ ल धोवा, सुघर खाथन। नदिया ले आवत हंव, गोड़ धोए के जरूरत ही नहीं पड़े। चल त बइठ, बइठ। ला देथे, बहुत दिन में अपन पसंद के साग लाए हंव, काबर अइसन कभू नहीं मिले रहिस। ए ले। सुन। हाँ। कतका सुघर रांधे गऊ, कतका हाथ गोड़ ह पिरावत हो, भर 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 करत गऊ, हल्दी, मिर्चा, जीरा, मसाला सब पीस के, कइसे जानथस? साग के रंधई म अतेक भरभरावत हे। या, तोला केहे, मिक्सी ला बनवा दे, वो बनवा दे, उही म खलखल ले सुघर पीसहूं कहिके। आजकल मिक्सी के जमाना हे, कहाँ सिलौटी के जमाना हे? सिलौटी म घसर घसर के पीस पीस के तेल म छान छान के रांधे गऊ, कइसे जानथस? अरे, दू झन बर अतेक मतलब कन्याल परत हे। मैं तो रांधे तरोई चना दार, मैं तो रांधे तरोई चना दार, हे छैला तोला खाही कइसे ना। मैं तो रांधे तरोई चना दार, रे राजा तोला खाही कइसे ना। मैं तो रांधे तरोई चना दार, रे छैला तोला खाही कइसे ना। मैं तो रांधे तरोई चना दार, रे राजा तोला खाही कइसे ना। मुनगा के संग मा जोड़ी रखिया बरी, रखिया बरी हो राजा, रखिया बरी। रखिया बरी, रखिया बरी, मोर रखिया बरी। डारे हम धनिया पता, छैला तोला खाही कइसे ना। मैं तो रांधे तरोई चना दार, रे राजा तोला खाही कइसे ना। रे राजा तोला खाही कइसे ना। अइसने धुके करा, तुंहर गोसइया खाय ल बइठे रथे, अइसने ओकर सामने म बइठ के अइसे धुके करा, माछी हाँके करा। अच्छा काम करत हस, धुकत हस तो अच्छा काम करत हस। फेर अइसने तोला रांधे ल कहे रहे। कतका मया करके रांधे या, मोर गोसइया ह कहे हे, अच्छा रांधे, स्पेशल रांधे कहिके गऊ, मुनगा संग म रखिया बरी। पेट भर गे, तिरिया दे। का हो गे? मोर पेट भर गे, देखे तभे ले। कइसे? अइसने तोला रांधे ल कहे हे। तई, जइसे रांधे चार झन, गांव बस्ती के मन, चार दुनिया के मन, पूरा छत्तीसगढ़ के मन रांधे, तइसने महूं रांधे हंव। ए बता, तोला मैं सइघो सइघो रांधे ल कहे हंव कि काट के रांधे ल कहे हंव? कभू बाप पुरखा म लिखाय तइसन टाइप के तोला बोले रहेंव। ये ह न्याय बात नो हे दाई। कोन मुर्गा ला सइघे सइघे रांधथे ओ? आय, काखर घर सइघो सइघो रांधथे, तेला तही मन मोला बतावा बहिनी। मुनगा ला काट के छील के रांधथे बहिनी, त मिठाथे। त मैं तोला का बोल के